जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आज हरे 10 तारीख, अउ जैसे कि अभी होली आने वाला है, तो नया शादी होय रहे ते मन पहला होली ला अपन मायके में मनाथे। तो मोर पापा मन आज मोला लेगे बर आए संगवारी हो होली मनाए बर, है ना, काबर कि ससुराल में सास बहू एक साथ होलिका दहन नहीं देखे, ओकर वजह से। तो संगवारी हो, कई झन जानथे, कई झन नहीं जाने ओकर रीजन ला, काबर नहीं देखे इसे करके। तो बोलथे कि अगर सास बहू एक साथ होलिका दहन ला देखथे तो ओकर मन के बीच में लड़ाई झगड़ा होथे इसे करके, तो ओकर वजह से, है ना। तो संगवारी हो, अभी पापा हमन ह आ गे हे, तो पापा मन आ गे हे, खाना वाना भी खा ली संगवारी हो, पूरा सब चीज़ हो गे। अउ वो मन ह गे हे पापा ला ओखर दमांद बाबू ह घुमाए बर लेगे हे गा। तो अभी मैं तैयार हुई यार, कुछ नहीं होए हो, तो अभी तैयार हूँ। पापा मन के आते बैग वैग पैक भी नहीं करे हो, काबर कि संगवारी हमन ह परसों गे रेहन मोर छोटे डेढ़ सास के यहाँ, तो ओखर यहाँ गे रेहे हवन मोर कानू भांजू के यहाँ। तो जो है संगवारी हो, व्लॉग तो मैं बनाते नहीं कुछ भी चीज़ के, मतलब बहुत सारा, बहुत जगह घूमे मैं, बहुत जगह रायपुर भी, मतलब दो तीन बार, दो बार रायपुर भी चल दे, अउ चंपारण भी तीन बार चल दे, लेकिन व्लॉग एक ही बार डाले हूँ, व्लॉग ही नहीं बनाते रहे संगवारी, बहुत ज़्यादा व्यस्तता चलत रहिस, है ना। तो अभी सोचे चलो आज व्लॉग बनाया जाए। आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आथे कि वीडियो बनाओ, वीडियो डालो इसे करके, तो ओखर वजह से मैं सोचे कि चलो आज अब वीडियो डालथन इसे करके। मायके में जाए के बाद तो व्लॉग मैं बनाहूँ, है ना। तो संगवारी अभी पापा मन ह गे हे, ओखर दमाद बाबू लेगे हमन ला घुमाए बर। तो अभी मैं हा घर में हूँ, तो माँ भी नहीं है घर में, माँ भी हाँ बाहर गे हेबे कुछ कारण से। तो संगवारी तैयार होहूँ मैं हा, फिर बैग पैक वगैरह करहूँ तैयार, ओकर बाद तैयार वैयार होहूँ मैं, फिर हमन ह जो है जाबो हमर गाँव, मतलब मोर मायके, है ना। तो दिखात हूँ, हरीश अभी मोर साथ है घर में, मैं अकेली रहे हूँ ना, तो मोर भाई ह रुके हुए, दिखात हूँ आप मन ला। हरीश, ये दे हरीश मोबाइल चलात हे। अउ एती पूरा मोर बिस्तर पूरा बिखरे हुए, काबर कि मोला अभी बैग पैक मैं कल के करे नहीं हो। मोर डेढ़ सास हम चल दे रहे हैं, तो हमन ह कल आए हन रात में, फिर हमन ह शादी में चल दे, देखे हो आप मन ह वीडियो ला। तो अभी हमन ह तो कुछ नहीं करे मैं, यहाँ तक कि अपन साड़ी मन ला आयरन भी नहीं करे हूँ, करने से करके सोचे रहे हूँ। तो देखो यहाँ दे पूरा मोर साड़ी मन पूरा बिखरे पड़े हुए है, ये दे, है ना। तो अभी सब ला मैं ह जमात हूँ, फिर आप मन से मिलता हूँ संगवारी हो, ठीक है। अभी देख सकथो, पूरा बिखरे हुए है। मोर सासू माँ इसने बिखरे हुए बिल्कुल भी पसंद नहीं करे, एकदम मतलब साफ सुथरा रहथे ना सब, त ठीक लगथे ओला। तो चलो संगवारी हो, मिलथन आप मन से ही, है ना, तैयार वैयार हो के। देखो मोर रिंग ला, एदे सगाई के रिंग ला पहने हुए मैं ह। हाँ, तो चलो संगवारी, फाइनली मैं तैयार हो चुके हैं, देख सकते हो आप मन हा, है ना। तो अभी हमन जाने वाला है मोर मायके, देख सकते हो आप मन हा। तो अपन ससुराल से निकल के हमें अपन मायके जाए बर, तो रास्ता में संगवारी हो, जैसे कि अभी होली आने वाला, ओकर वजह से छोटे-छोटे बच्चा मन ह जो चंदा, होली चंदा ऐसे करके रास्ता छेकथे ना, वही चार पांच जगह रास्ता छेकिस हे। तो देखे में मजा भी आथे, अच्छा भी लगथे। देखो लइकच मन ला आप मन ह। तो फाइनली पहुँच गए मैं हा अपन मायके। देखो मायके के बाहर ला मोर, है ना, पूरा शादी के जो लिखे ते मन पेंट मन ला एकदम प्यारा लगथे, आथे तो बहुत अच्छा लगथे। तो चलो चलथन घर के अंदर। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं कल आए हूँ अपन मायके, और कल के व्लॉग कंटिन्यू नहीं हो पा रहिस हे। तो देखो यामिनी ह, ये मोर लोकड़ाइन गे रहिस हे, है ना यामिनी? तो कल के व्लॉग कंटिन्यू नहीं हो रहिस हे, तो आज व्लॉग ला सोचे बनात हूँ इसे करके। तो मंदिर आए हन हमन ह, सुबह के 10 बज गे का, 10:30 हो गे, 11 बज गे। 11 बज जाथे। तो लेट से आए हन थोड़ा से, है ना। तो अभी महाप्रभु के दर्शन करके आ गए ना हमन ह, वहाँ वीडियो वगैरह बनाए नहीं, तो ओकर वजह से हमन ह, मतलब मैं वीडियो नहीं बनाए हूँ। मोर भाई भी आया ओकरे साथ बाइक में आए संगवारी, तो अभी हमन महाप्रभु में जात हन दर्शन करे बर। यहाँ चलत हे अभी अभिषेक, बहुत भीड़ है मंदिर है, महादेव मंदिर, तो मैं दर्शन कर डले। एती मोर भाई प्रसाद बनात हे, देख सकते हो, मोबाइल बंद करो कहाथे, वीडियो मत बना कहाथे। नहीं करो मैं।